ओम शांति 30 अगस्ट 2025 प्रातः मुरली बाबा कहउछंती मिठे बच्चे ज्ञान को बुद्धि रे धारण करी परस्पर मध्य मिसी क्लास चलाओ निजर एवं अन्य मानकर कल्याण करी सच्चा कमाई करी चलो। ज्ञान को बुद्धि रे धारण करी परस्पर मध्य मिसी क्लास चलाओ निजर एवं अन्य मानकर कल्याण करी सच्चा कमाई करी चलो। प्रश्न तुम मानक मध्यरे केउ अहंकार केबे भी आसीबा उचित नुहे। तुम मानक मध्यरे केउ अहंकार केबे भी आसीबा उचित नुहे। उत्तर केतेक संतान मानक ठारे अहंकार आसी थाए जे ही छोट छोट बालिका माने हमको कौन ज्ञान बुझाइबे। बड़ भौणी चाली गले जदि ऋषि जाई क्लास को आसीबा बंद करी देबे एहा हेउछि मायार विघ्न। बाबा कहउछंती पिला माने तुमे सुनाउथिबा शिक्षिकांकर नाम रूप को न देखी बाबांक स्मृति रे रही मुरली सुन। अहंकार रे आस नाही। ओम शांति। बाबा बसी संतान मानकु बुझाउछंती जेहेतु बाबा बोली डाकुछ सेहेतु एते संतान मानकर शारीरिक पिता जणे तो होई परिबे नाही। ये हेले आत्मिक पिता तांकर अनेक संतान अछंती। पिला मानक पाई ही एही टेप मुरली आदि सामग्री रहिछि। पिला माने जानिछंती एबे आमे संगम जुगरे बसिछु पुरुषोत्तम हेबा पाई। एहा मध्य खुशीर कथा। बाबा ही पुरुषोत्तम करूछंती। एही लक्ष्मी नारायण हेउछंती पुरुषोत्तम ना। एही सृष्टि रे ही उत्तम पुरुष मध्यम पुरुष एवं कनिष्ठ पुरुष थांती। आदि रे उत्तम मझिरे मध्यम अंतरे हेले कनिष्ठ। प्रत्येक जिनिस प्रथमे नुआ अर्थात उत्तम परे मध्यम तापरे कनिष्ठ अर्थात पुरुणा होई जांती। दुनियार अवस्था मध्य एही परि हेउछि। तेणु जेउ सबु कथारे मनुष्य मानक ठारे संशय आसुछि से संबंधरे तुमको बुझाइबाकू हेबो। प्रायतः ब्रह्मांक निमंते कहिथांती जे एहांकू काहींकी बसाइछ। तेणु तांको वृक्षर चित्र संबंधरे बुझाइबा दरकार। देख तले मध्य तपस्या करूछंती एवं ऊपरे एकदम अंतरे बहुत जन्मर अंतिम जन्मरे छिड़ा होइछंती। बाबा कहउछंती मो एहांक मध्यरे प्रवेश करूछि। एही कथा बुझाइबा पाई बहुत बुद्धिमान होइथिबा दरकार। जणे भी निर्बुद्धिया थिले तेबे समस्त बिकेंकर नाम बदनाम होइछिबो। ठीक रे बुझाई पारु नाहंती। जदिओ संपूर्ण पास तो अंतिम रे ही हेबे वर्तमान 16 कला संपूर्ण तो केही होई परिबे नाही किंतु बुझाइबारे निश्चय क्रमान्वय रे रहिथांती। परमपिता परमात्मा को सहित प्रीति नथिले विपरीत बुद्धि कुहा जीव ना। एहा संबंध रे तुमे बुझाई परिबो। जेउ माने प्रीति बुद्धि थिबे से माने विजयी हेबे एवं जेउ माने विपरीत बुद्धि से माने विनाश को प्राप्त करिवे। एथिरे मध्य केतेक मनुष्य बिगड़ी जाती पर कौनसी ना कौनसी दोषारोप करिथांती। लड़ेई झगड़ा करिबारे डेरी करंती नाही। किए कौन करि परिबो। केबे तो चित्रटे निया लगाइबारे मध्य डेरी करंती नाही। बाबा राय मध्य देउछंती चित्र गुडी को बीमा कराई दियो। पिला मानक अवस्था को मध्य बाबा जानिछंती। कुदृष्टि संबंधरे मध्य बाबा प्रत्यह बुझाउछंती। लेखुछंती बाबा आपण जे विकारी दृष्टि संबंधरे बुझाइछंती एहा तो बिल्कुल ठीक कहिछंती। एही दुनिया हेउछि तमो प्रधान ना। दिन को दिन मनुष्य तमो प्रधान हेबाकू लागुछंती। सेमाने तो भाबुछंती कलिजुग एबे गुरुंडुछि। बिल्कुल अज्ञान निद्रा रे सोई रहिछंती। केबे केबे कहउछंती मध्य एहा महाभारत लड़ेईर समय। तेबे निश्चय भगवान कौनसी रूपरे थिबे। रूप विषय रे तो बताउ नाहंती। तांकु निश्चय कौनसी शरीर रे प्रवेश करिबाकू हेबो। भाग्यशाली रथर गायन मध्य अछि। रथ तो आत्मार निजस्व थिबो ना। सेथिरे आसी प्रवेश करिवे तांकु कुहा जाय भाग्यशाली रथ। बाकी से जन्म नियंती नाही। यांक पाखरे बसी ज्ञान देउछंती। केते भल भाबरे बुझा जाउछि। त्रिमूर्ति चित्र मध्य रहिछि। ब्रह्मा विष्णु शंकर को त्रिमूर्ति कुहाजिब। निश्चय एमाने किछि करि जाइछंती।
ଯେଉଁଥିପାଇଁ ରାସ୍ତାର ଭବନର ତ୍ରିମୂର୍ତ୍ତିର ନାମ ରଖୁଛନ୍ତି। ଯେପରି ଏହି ରୋଡ଼ର ନାମ ସୁବାସ ମାର୍ଗ ରଖିଦେଇଛନ୍ତି। ସୁବାସ ବୋଷଙ୍କର ଇତିହାସ ତ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି। ପଛରେ ବସି ପୁଣି ଇତିହାସ ଲେଖୁଛନ୍ତି। ପୁଣି ତାକୁ ବନେଇ ଚୁନେଇ କରି ବଡ଼ କରି ଦେଇଥାନ୍ତି। କେତେ ବି ବଡ଼ିମା କରି ଲେଖିପାରନ୍ତି। ଯେପରି ଗୁରୁ ନାନକଙ୍କର ପୁସ୍ତକ କେତେ ବଡ଼ କରି ଦେଇଛନ୍ତି। ସେ ତ ଏତେ ଲେଖି ନାହାନ୍ତି। ଜ୍ଞାନ ବଦଳରେ ଭକ୍ତିର କଥା ସବୁ ଲେଖିଛନ୍ତି। ଏହି ଚିତ୍ର ଆଦି ତ ବୁଝାଇବା ନିମନ୍ତେ ତିଆରି କରାଯାଉଛି। ଏକଥା ତ ଜାଣିଛ, ଏହି ଆଖିରେ ଯାହା କିଛି ଦେଖାଯାଉଛି ଏସବୁ ଭସ୍ମ ହୋଇଯିବ। ବାକି ଆତ୍ମା ତ ଏଠାରେ ରହିପାରିବ ନାହିଁ, ନିଶ୍ଚୟ ଘରକୁ ଚାଲିଯିବ। ଏପରି କଥା ସମସ୍ତଙ୍କର ବୁଦ୍ଧିରେ କ'ଣ ଧାରଣା ହେଉଛି କି? ଯଦି ଧାରଣା ହୋଇଥାନ୍ତି ତେବେ କ୍ଲାସ୍ କାହିଁକି କରିପାରୁନାହାନ୍ତି? 7-8 ବର୍ଷରେ ଏପରି କେହି ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇନାହାନ୍ତି ଯିଏକି କ୍ଲାସ୍ କରାଇପାରିବ। ବହୁତ ଜାଗାରେ ମଧ୍ୟ ଏପରି କ୍ଲାସ୍ କରାଉଛନ୍ତି। ତଥାପି ମଧ୍ୟ ବୁଝୁଛନ୍ତି ଯେ ମାତାମାନଙ୍କର ପଦ ହେଉଛି ଉଚ୍ଚ। ଚିତ୍ର ତ ବହୁତ ଅଛି, କିନ୍ତୁ ମୁରଲୀକୁ ଧାରଣ କରି ତା ଉପରେ ଅଳ୍ପ ବୁଝାଉଛନ୍ତି। ଏପରି ତ କେହି ବି କରିପାରିବେ। ଏହା ବହୁତ ସହଜ। ତଥାପି କେଜାଣି ବ୍ରାହ୍ମଣୀକୁ କାହିଁକି ମାଗୁଛନ୍ତି? ବ୍ରାହ୍ମଣୀ କୁଆଡ଼େ ଚାଲିଗଲେ। ବାସ୍ ରୁଷି କରି ବସି ଯାଉଛନ୍ତି। କ୍ଲାସ୍କୁ ଆସୁନାହାନ୍ତି। ପରସ୍ପର ମଧ୍ୟରେ ଖିଟପିଟ ହୋଇଯାଉଛି। ମୁରଲୀ ତ କେହି ବି ବସି ଶୁଣାଇ ପାରିବେ ନା। କହୁଛନ୍ତି ଫୁର୍ସତ ନାହିଁ। ଏଥିରେ ତ ନିଜର ଏବଂ ଅନ୍ୟମାନଙ୍କର କଲ୍ୟାଣ କରିବାକୁ ହେବ। ବହୁତ ଶ୍ରେଷ୍ଠ ରୋଜଗାର ହେଉଛି। ସତ୍ୟ ରୋଜଗାର କରାଇବାକୁ ହେବ, ଯାହାଦ୍ୱାରା ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କର ଜୀବନ ହୀରା ତୁଲ୍ୟ ହୋଇଯିବ। ସ୍ୱର୍ଗକୁ ତ ସମସ୍ତେ ଯିବେ ନା, ସେଠାରେ ସର୍ବଦା ସୁଖୀ ରହିଥାନ୍ତି। ଏପରି ନୁହେଁ ଯେ ପ୍ରଜା ଅଳ୍ପାୟୁ ହେବେ। ନା, ପ୍ରଜା ମଧ୍ୟ ଦୀର୍ଘାୟୁ ହେବେ। ତାହା ହେଉଛି ହିଁ ଅମର ଲୋକ। ବାକି ପଦରେ ଉଚ୍ଚ ନିଚ ଥାଏ। ତେଣୁ ଯେକୌଣସି ବିଷୟରେ କ୍ଲାସ୍ କରାଇବା ଦରକାର। ଏପରି କାହିଁକି କହୁଛନ୍ତି ଯେ ଭଲ ବ୍ରାହ୍ମଣୀ ଦରକାର, ପରସ୍ପର ମିଳିମିଶି କ୍ଲାସ୍ କରାଇପାରିବ। ଚିତ୍କାର କରିବା ଅନୁଚିତ। କାହା କାହାଠାରେ ଅହଙ୍କାର ଆସିଯାଉଛି। ଏହି ଛୋଟ ଛୋଟ ଭଉଣୀମାନେ କ'ଣ ବୁଝାଇବେ? ମାୟାର ବିଘ୍ନ ମଧ୍ୟ ବହୁତ ଆସୁଛି। ବୁଦ୍ଧିରେ ବସୁନାହିଁ। ବାବା ତ ପ୍ରତ୍ୟହ ବୁଝାଇ ଚାଲିଛନ୍ତି। ଶିବ ବାବା ତ ବିଷୟବସ୍ତୁ ଉପରେ ବୁଝାଇବେ ନାହିଁ ନା। ସେ ତ ହେଉଛନ୍ତି ସାଗର, ତାଙ୍କଠାରେ ତ ଉଚ୍ଛଳ ଆସୁଛି। କେବେ ପିଲାମାନଙ୍କୁ ବୁଝାଉଛନ୍ତି, କେବେ ବାହାର ଲୋକଙ୍କୁ ବୁଝାଉଛନ୍ତି। ମୁରଲୀ ତ ସମସ୍ତଙ୍କୁ ମିଳୁଛି। ଅକ୍ଷର ଜାଣିନଥିଲେ ଶିଖିବା ଦରକାର। ନିଜର ଉନ୍ନତି ପାଇଁ ପୁରୁଷାର୍ଥ କରିବା ଉଚିତ। ନିଜର ତଥା ଅନ୍ୟର ମଧ୍ୟ କଲ୍ୟାଣ କରିବା ଦରକାର। ଏହି ବାବା ମଧ୍ୟ ଶୁଣାଇ ପାରିବେ ନା, ପରନ୍ତୁ ପିଲାମାନଙ୍କ ବୁଦ୍ଧିଯୋଗ ଶିବ ବାବାଙ୍କଠାରେ ରହିବା ଦରକାର। ସେଥିପାଇଁ କହୁଛନ୍ତି ସର୍ବଦା ଭାବ ଶିବ ବାବା ଶୁଣାଉଛନ୍ତି। ଶିବ ବାବାଙ୍କୁ ହିଁ ୟାଦ କର। ଶିବ ବାବା ପରମ ଧାମରୁ ଆସିଛନ୍ତି। ମୁରଲୀ ଶୁଣାଉଛନ୍ତି। ଏହି ବ୍ରହ୍ମା ତ ପରମ ଧାମରୁ ଆସି ଶୁଣାଉ ନାହାନ୍ତି। ଭାବ ଶିବ ବାବା ଏହି ଶରୀରରେ ଆସି ଆମକୁ ମୁରଲୀ ଶୁଣାଉଛନ୍ତି। ଏହା ବୁଦ୍ଧିରେ ରହିବା ଦରକାର। ଯଥାର୍ଥ ରୀତିରେ ଏହି କଥା ବୁଦ୍ଧିରେ ରହିଲେ ମଧ୍ୟ ୟାଦର ଯାତ୍ରା ହୋଇଯିବ ନା। କିନ୍ତୁ ଏଠାରେ ବସି ମଧ୍ୟ ବହୁତଙ୍କର ବୁଦ୍ଧିଯୁଗ ଏଣେ ତେଣେ ଚାଲିଯାଉଛି। ଏଠାରେ ତୁମେ ଯାତ୍ରାରେ ଭଲ ଭାବରେ ରହିପାରିବ, ନଚେତ ଗାଁ ମନେ ପଡ଼ିବ, ଘରଦ୍ୱାର ମନେ ପଡ଼ିବ। ବୁଦ୍ଧିରେ ଏହା ମନେ ରହୁଛି ଯେ ଶିବ ବାବା ଆମକୁ ଏହାଙ୍କ ଶରୀରରେ ବସି ପଢ଼ାଉଛନ୍ତି। ଆମେ ଶିବ ବାବାଙ୍କ ୟାଦରେ ରହି ମୁରଲୀ ଶୁଣୁଥିଲୁ, ପୁଣି ବୁଦ୍ଧିଯୁଗ କୁଆଡ଼େ ଚାଲିଗଲା। ଏହିପରି ବହୁତଙ୍କର ବୁଦ୍ଧିଯୁଗ ଚାଲିଯାଉଛି। ଏଠାରେ ତୁମେ ଭଲ ଭାବରେ ଯାତ୍ରାରେ ରହିପାରିବ। ଜାଣିଛ ଶିବ ବାବା ପରମ ଧାମରୁ ଆସିଛନ୍ତି। ବାହାରେ ନିଜର ଗାଁ ଆଦିରେ ରହିଲେ ଏହି ଖିଆଲ ରହୁନାହିଁ। କେହି କେହି ଭାବୁଛନ୍ତି ଶିବ ବାବାଙ୍କର ମୁରଲୀ ଏହି କାନ ଦ୍ୱାରା ଶୁଣୁଛୁ। ଯିଏ ଶୁଣାଉଛନ୍ତି ତାଙ୍କର ନାମ ରୂପ କିଛି ନାହିଁ। ଏସବୁ ଭିତିରିଆ ଜ୍ଞାନ। ଅନ୍ତରରେ ଏହି ଖିଆଲ ରହୁ ଯେ ଶିବ ବାବାଙ୍କର ମୁରଲୀ ଆମେ ଶୁଣୁଛୁ। ଏପରି ନୁହେଁ ଯେ ଅମୁକ ଭଉଣୀ ଶୁଣାଉଛନ୍ତି, ଶିବ ବାବାଙ୍କର ମୁରଲୀ ଶୁଣୁଛୁ। ଏହା ମଧ୍ୟ ୟାଦରେ ରହିବାର ଯୁକ୍ତି ଅଟେ। ଏପରି ନୁହେଁ ଯେ ଯେତେ ସମୟ ଆମେ ମୁରଲୀ ଶୁଣୁଛୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ୟାଦରେ ଅଛୁ। ନା, ବାବା କହୁଛନ୍ତି ବହୁତଙ୍କର ବୁଦ୍ଧି କୁଆଡ଼େ କୁଆଡ଼େ ବାହାରକୁ ଚାଲିଯାଉଛି। କ୍ଷେତ ବାଡ଼ି ଆଦି ମନେ ପଡ଼ୁଛି। ବୁଦ୍ଧିଯୁଗ ବାହାରେ କେଉଁଠି ଭ୍ରମିତ ହେବା ଅନୁଚିତ। ଶିବ ବାବାଙ୍କୁ ୟାଦ କରିବାରେ କୌଣସି ଅସୁବିଧା ଅଛି କି?
किंतु माया याद करने देउनाही। सारा समय शिव बाबांकर याद रही पारु नाही। अन्यान्य ख्याल आसी जाउछि। क्रमानुसारे पुरुषार्थ अनुसारे अछंती ना, जो माने बहुत निकटतम थिबे सेमानक बुद्धि रे भल भाबरे बसिबो। समस्ते कोन 8 मालारे आसी परिबे कि? ज्ञान, जोग, दैवी गुण एसबु को निज मध्यरे देखिबाकू हेबो। मो पाखरे कौनसी अवगुण नाही तो? मायार बशवर्ती होई कौनसी विकर्म हेउ नाही तो? केही केही बहुत लोभी होई जांती। लोभर भूत मध्य रहिछि, तेणु मायार एपरि प्रवेशता होई थाए, जहा द्वारा केवल भोक लागुछि कहि होंती। खाइबी पेटरे पुराइबी। काहाठारे खाइबार बहुत आसक्ति थाए। खाद्य मध्य कायदा अनुसारे खाइबा दरकार। ढेर संतान अछंती। एबे बाबांकर बहुत संतान आसीबे। केते ब्राह्मण ब्राह्मणी हेबे। पिला मानकु मध्य कहूछि, तुमे ब्राह्मण होई बसिछ, माता मानकु आगरे रखा जाउछि। शिव शक्ति भारत माता मानकर जय। बाबा कहउछंती निजको आत्मा भाव एवं बाबांकु याद कर। स्वदर्शन चक्र घुराई चाल। तुमे ब्राह्मण हेउछ स्वदर्शन चक्रधारी। एही सब कथा नुआ केही आसिले बुझी परिबे नाही। तुमे हेउछ सर्वोत्तम ब्रह्मा मुख वंशावली ब्राह्मण कुलभूषण स्वदर्शन चक्रधारी। नुआ केही शुणिले कहिबे स्वदर्शन चक्र तो विष्णु को पाखरे रहिछि। ये पुणी समस्तंकु कहउछंती, मानिबे नाही। सेथिपाई नुआ मानकु सभारे अनुमति दिया जाऊ नाही, बुझी परिबे नाही। केही पुणी बिगिड़ी जाउछंती, आमे कोन अज्ञानी जे आमको आसीबाकू दिया जाऊ नाही? काहेकि ना अन्य सब सत्संग को तो जे केही भी जाई पारंती। सेठारे शास्त्र ही कथा सुनाई थांती, ताकू सुनिबारे प्रत्येकंकर हक रहिछि। एठारे तो सावधानी रखिबाकू पड़ुछि। एही ईश्वरीय ज्ञान बुद्धि रे धारण नहेले बिगिड़ी जाई थांती। चित्र गुडी को मध्य संभाली की रखिबाकू पड़ी थाए। एही आसुरी दुनिया रे निजर दैवी राजधानी स्थापन करिबाकू हेबो, जेपरि ख्रीष्ट निजर धर्म स्थापन करिबाकू आसिले। एही बाबा दैवी राजधानी स्थापन करुछंती। एथिरे हिंसा कौनसी कथा नाही। तुमे ना काम कटुरी द्वारा कौनसी हिंसा बा कौनसी स्थूल हिंसा करि परिबो। गायन मध्य करंती, मूत पलिदी कपड़ धुए, मैला कपड़ा को धुअंती। मनुष्य तो बिल्कुल घोर अंधकार रे अछंती। बाबा आसी घोर अंधकार रु प्रकाश करुछंती, तथापि केही केही बाबा बाबा कही मुह बुलाई देउछंती। पाठ पढ़ा छाड़ी देउछंती। भगवान विश्वर मालिक करिबा पई पढ़ाउछंती। एपरि पाठ पढ़ा को जे छाड़ी दिए तांको महामूर्ख कहा जाए। केते जबरदस्त संपत्ति मिलुछि, एपरि बाबा को केबे छाड़ीबा उचित की? गोटिए गीत मध्य अछि, आप प्यार करू या ठुकराऊ, आपण स्नेह करंतु अथवा आड़े दियंतु, मु आपणकर द्वारा केबे छाड़ीबी नाही। बाबा आसीछंती बेहद्र बादशाही देवा पाई, छाड़ीबार तो प्रश्न ही उठे नहीं। हाँ, भल लक्षण धारण करिबाकू हेबो। स्त्री माने मध्य अभियोग लेखुछंती, ये आमको बहुत हैरान करुछंती। आजिकालीर लोक तो हेउछंती बहुत बहुत खराब। बहुत सावधानर सह चलिबाकू हेबो। भाई मानकू भौणी मानकू संभालिबा दरकार। आम आत्मा मानकू जे कोनोसी अवस्थारे बाबांक ठारू वर्षा निश्चय नेबाकू पड़िबो। बाबांकू छाड़ीबा द्वारा संपत्ति हराइबाकू पड़िबो। निश्चय बुद्धि विजयंती, संशय बुद्धि विनश्यंती। तापरे पद बहुत कम होई जाइथाय। ज्ञान केवल ज्ञान सागर बाबा ही देई परिबे। बाकी सब हेउछि भक्ति। केही केते भी निजको ज्ञानी भाबिले मध्य बाबा कहउछंती समस्तଙ୍କ पाखरे शास्त्र एवं भक्तिर ही ज्ञान रहिछि। सत्य ज्ञान काहाकू कुहा जाए, एहा मध्य मनुष्य जानि नाहंती। अच्छा, मीठा मीठा सिकिलधे संतान मानक प्रति माता पिता बाप दादांकर मधुर स्नेह संपन्न शुभेच्छा एवं सुप्रभात। आत्मिक पितांकर आत्मिक संतान मानकू नमस्ते। आत्मिक संतान मानकर आत्मिक बाप दादांकू नमस्ते नमस्ते नमस्ते। सुप्रभात। धारणा पाई मुख्य सार। 1 नंबर पॉइंट, ध्यान रखिबाकू हेबो जे मुरली सुनिबा समय रे मोर बुद्धि जुग बाहरे भ्रमित हेउ नाही तो। सर्वदा एही स्मृति रहू जे मो शिव बाबांकर महावाक्य शुणुछि। एहा मध्य हेउछि जोग।
ଧ୍ୟାନ ରଖିବାକୁ ହେବ ଯେ ମୁରଲି ଶୁଣିବା ସମୟରେ ମୋର ବୁଦ୍ଧି ଯୁଗ ବାହାରେ ଭ୍ରମିତ ହେଉନାହିଁ ତ। ସର୍ବଦା ଏହି ସ୍ମୃତି ରହୁ ଯେ ମୁଁ ଶିବ ବାବାଙ୍କର ମହାବାକ୍ୟ ଶୁଣୁଛି। ଏହା ମଧ୍ୟ ହେଉଛି ଯୋଗ। 2 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ, ନିଜେ ନିଜକୁ ଦେଖିବା ଉଚିତ ଯେ ମୋ ଠାରେ ଜ୍ଞାନ, ଯୋଗ ଏବଂ ଦୈବୀ ଗୁଣ ଅଛି। ଲାଳସାର ଭୂତ ନାହିଁ ତ। ମାୟାର ବଶବର୍ତ୍ତୀ ହୋଇ କୌଣସି ବିକର୍ମ ହେଉନାହିଁ ତ। ନିଜେ ନିଜକୁ ଦେଖିବା ଉଚିତ ଯେ ମୋ ଠାରେ ଜ୍ଞାନ, ଯୋଗ ଏବଂ ଦୈବୀ ଗୁଣ ଅଛି। ଲାଳସାର ଭୂତ ନାହିଁ ତ। ମାୟାର ବଶବର୍ତ୍ତୀ ହୋଇ କୌଣସି ବିକର୍ମ ହେଉନାହିଁ ତ। ବରଦାନ, ନିମିତ୍ତ ଭାବର ସ୍ମୃତି ଦ୍ୱାରା ହଲଚଲକୁ ସମାପ୍ତ କରୁଥିବା ସଦା ଅଚଳ ଅଟଳ ଭବ। ନିମିତ୍ତ ଭାବର ସ୍ମୃତି ଦ୍ୱାରା ହଲଚଲକୁ ସମାପ୍ତ କରୁଥିବା ସଦା ଅଚଳ ଅଟଳ ଭବ। ନିମିତ୍ତ ଭାବ ରହିବା ଦ୍ୱାରା ଅନେକ ପ୍ରକାରର ମୁଁ ପଣିଆ, ମୋର ପଣିଆ ସହଜରେ ସମାପ୍ତ ହୋଇଯାଏ। ଏହି ସ୍ଥିତି ସବୁ ପ୍ରକାରର ହଲଚଲ ଠାରୁ ମୁକ୍ତ କରି ଅଚଳ ଅଟଳ ସ୍ଥିତିର ଅନୁଭବ କରାଇଥାଏ। ସେବାରେ ମଧ୍ୟ ମେହନତ କରିବାକୁ ପଡ଼େ ନାହିଁ, କାହିଁକି ନା ନିମିତ୍ତ ହେଉଥିବା ଆତ୍ମାମାନଙ୍କ ବୁଦ୍ଧିରେ ସର୍ବଦା ଏହି କଥା ମନେ ରହିଥାଏ ଯେ ଯେଉଁଭଳି ମୁଁ କରିବି ମୋତେ ଦେଖି ସମସ୍ତେ କରିବେ। ତେବେ ସେବାର ନିମିତ୍ତ ହେବା ଅର୍ଥ ମଞ୍ଚ ଉପରକୁ ଆସିବା ଏବଂ ମଞ୍ଚ ଉପରକୁ ସ୍ୱତଃ ହିଁ ସମସ୍ତଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଯାଇଥାଏ। ତେଣୁ ଏହି ସ୍ମୃତି ମଧ୍ୟ ସୁରକ୍ଷାର ସାଧନ ହୋଇଥାଏ। ସ୍ଲୋଗାନ, ଯଦି ସବୁ କଥାରୁ ନିଆରା ହୋଇଯିବ ତେବେ ପରମାତ୍ମା ପିତାଙ୍କର ସାହାରାର ଅନୁଭବ ହେବ। ଯଦି ସବୁ କଥାରୁ ନିଆରା ହୋଇଯିବ ତେବେ ପରମାତ୍ମା ପିତାଙ୍କର ସାହାରାର ଅନୁଭବ ହେବ। ଅବ୍ୟକ୍ତ ଇସାରା, ଯଦି ସହଜ ଯୋଗୀ ହେବାକୁ ଚାହୁଁଛ ତେବେ ପରମାତ୍ମା ସ୍ନେହର ଅନୁଭବୀ ହୁଅ। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ଭଟକୁଥିବା ଆତ୍ମାମାନଙ୍କୁ ପ୍ରଥମେ ତ ଶାନ୍ତି ଦରକାର, ଦ୍ୱିତୀୟରେ ଆତ୍ମିକ ସ୍ନେହ ମଧ୍ୟ ଦରକାର। ପ୍ରେମ ଏବଂ ଶାନ୍ତିର ହିଁ ସବୁ ଜାଗାରେ ଅଭାବ ରହିଛି। ସେଥିପାଇଁ ଯାହା ବି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସବୁ କରୁଛ ସେଥିରେ ପ୍ରଥମେ ତ ବାବାଙ୍କ ସହିତ ସମ୍ବନ୍ଧର ସ୍ନେହର ମହିମା କର। ତାପରେ ସେହି ସ୍ନେହରେ ଆତ୍ମାମାନଙ୍କର ସମ୍ବନ୍ଧ ଯୋଡ଼ିବା ପରେ ଶାନ୍ତିର ଅନୁଭବ କରାଅ। ପ୍ରେମ ସ୍ୱରୂପ ଏବଂ ଶାନ୍ତ ସ୍ୱରୂପ ଦୁଇଟି ଯାକ ସ୍ଥିତିର ସନ୍ତୁଳନ ରହିବା ଦରକାର। ଓମ୍ ଶାନ୍ତି।